अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं ज़मीर हैदर और आप देख रहे हैं प्रोग्राम पब्लिक पल्स। नाज़रीन, कल से एक सिलसिला शुरू हुआ अयाज सादिक साहब की एक तकरीर जो कि उन्होंने फ्लोर ऑफ द हाउस पे अपने की और उसमें उन्होंने अभिनंदन का वाक़या छेड़ दिया। अब किस वजह से, किस रेफरेंस में, वो एक अलहदा डिबेट है, लेकिन जो उन्होंने बातें की वो कुछ समझ से बालातर हैं। हमें तो ये समझ नहीं आ रही कि अपोजिशन, खास तौर पर पाकिस्तान मुस्लिम लीग नून, हिज़्ब इख्तलाफ में है तो किसके हिज़्ब इख्तलाफ में है? वो रियासत के हिज़्ब इख्तलाफ में है, पाकिस्तान के इदारों के हिज़्ब इख्तलाफ में है, या फिर हुकूमत के हिज़्ब इख्तलाफ में है? और इतना इंपॉर्टेंट इशू इस वक्त पाकिस्तान की अवाम का महंगाई है, और आज भी नूर आलम जो कि पाकिस्तान तहरीक इंसाफ के पार्लियामेंटेरियन हैं, MNA हैं, उन्होंने फ्लोर ऑफ द हाउस भी ये कह दिया कि ये वो मुल्क है जिसमें इसी हुकूमत के दौरानिए के दौरान 3 दफा अद्वियात, दवाइयां 3 गुना महंगी हो गई और 3 दफा जो है वो इनकी कीमतों में इजाफा हुआ। और इस पर बात करने के बजाय हम रियासती इदारों की तरफ चल पड़े हैं, हम रियासती जो एक साख है उसको खराब करने की तरफ चल पड़े हैं। कुछ रीजन नहीं, कोई वजह समझ नहीं आती है। पहले भी एक वाकया हुआ, उसके बाद DG ISPR को ने आकर उसे एक्सप्लेन किया, क्लैरिफाई किया कि हाँ जी ये मुलाकातें होती हैं। उसके बाद फिर हिज़्ब इख्तिलाफ, खासतौर पर पाकिस्तान मुस्लिम लीग नून ने ये सवाल उठा दिया कि जी इनका क्या काम है कि ये आके एक्सप्लेनेशंस देते हैं, ये आके बातें करते हैं, ये मुदाखलत करते हैं इन इदारों को, जो कि लंदन से बयानिया शुरू हुआ कि इन इदारों को अपने अपने दायरे कार में काम करना चाहिए। तो जनाब फिर दिफा जो है, अगर उस इदारे का काम है तो उस पर एक वाकया जो 1.5 साल से ज्यादा अरसा हो गया उसको हुए, उस पर किस किस्म का बयानिया आज आपने दे दिया। और फिर अयाज सादिक साहब ने आज अपने तौर पर क्लैरिफाई किया कि जी मेरे बयान को भारत ने तरोड़ मरोड़ कर पेश किया, और फिर उसके बाद लेकिन लाइन उन्होंने फिर भी वही रखी जो उन्होंने कल बात की थी, और वो यही थी कि जनाब शाह महमूद कुरैशी साहब एक मीटिंग में आए, अभिनंदन का वाकया हुआ था और उन्होंने, उनके पांव कांप रहे थे, पसीने उनके छूट रहे थे, और उन्होंने ये कहा कि जनाब हमें फौरी तौर पर अभिनंदन को भारत के हवाले करना पड़ेगा वरना इंडिया अटैक कर देगा। अब ये उस वक्त की सूरत हाल है जिस वक्त हम पाकिस्तान ने भारत को मुंह तोड़ जवाब हम दे चुके हुए थे और उनके 2 जहाज गिरा चुके हुए थे, जो एक उनकी टेरिटरी में जाके गिराया और फिर वहां निशाना भी बनाया सिर्फ बताने के लिए कि जहां पे तुम बैठे हो हमें यह भी मालूम है, और उनके उसके करीब ऐसी जगह पे आपने गोलाबारी की, बम दागे के उनकी भी जान हिलकर रह गई। और उसके बाद दूसरा अभिनंदन का जहाज पाकिस्तान टेरिटरी में आके गिरा और अभिनंदन को हिरासत में ले लिया गया। आज जो DG ISPR ने बात की, उन्होंने कहा कि पहले हमने अपनी कैपेबिलिटी और रिजॉल्व दिखाया और उसके बाद हमने एज ए गुडविल जेस्चर जो है अभिनंदन को वापस किया। इसमें कमजोरी कहां से आई, इसमें पसीने किसके छूटे, इसमें टांगें किसकी कांपी, और यह बयानिया कहां से निकला कि जनाब आप की तो हालत ही नहीं थी कि आप भारत को चैलेंज कर सकते, इसलिए आपने अभिनंदन को जो है उनको फौरी तौर पर भारत के हवाले कर दिया। उस वक्त से लेके कल तक भारत इस चीज पे रो रहा था कि हमारे साथ हुआ क्या, हमारे साथ पाकिस्तान ने किया क्या। हमने तो एक स्ट्राइक की थी जिसमें उनका क्लेम बहुत ज्यादा था, लेकिन हमने उनको दिखाया, फिर दुनिया ने दिखाया, फिर सैटेलाइट से विजुअल्स दिखाए गए कि जनाब आपने 2 या 4 कव्वे मारे, 2 या 3 या 1 दरख्त गिराया और एक खड्डा बना, और उसके बाद आप निकल लिए, और फिर हमने आपको बताया कि जनाब स्ट्राइक क्या होती है। ये बयानिया जो है वो उसके ऊपर आज भी भारत आंसुओं से रो रहे हैं और वो मानते हैं भारत के मीडिया ने दिखाया। लेकिन कल की एक स्टेटमेंट के बाद भारत मीडिया क्या दिखाता है कि जनाब ओहो हम तो जीत चुके हुए थे, ये तो पैर पड़कर उन्होंने अभिनंदन को हमें वापस किया वरना हमने तो ऐसी की तैसी फेर देनी थी। अब ये सारी सूरत हाल है। दूसरी जान में जिस तरह मैंने पहले कहा कि मसाइल हमारे अपनी कौम के इस वक्त महंगाई है, गुर्बत है, जिस पर यकीनन हुकूमत और खासतौर पर वजीर आजम इमरान खान साहब बहुत संजीदगी से काम कर रहे हैं, लेकिन उसका हल नहीं निकल रहा। और इसी वजह से नूर आलम जैसे पार्लियामेंटेरियन ने, जो कि हुकूमती पार्लियामेंटेरियन है, उन्होंने भी तवज्जो दिलवाई कि जनाब 3 दफा
اسی 2 سال میں 3 دفعہ دوائیوں کی قیمتیں مہنگی ہوئی ہیں اور پھر مہنگائی اپنے پورے زور پر ہے. اس پر بات کریں, اس طرف توجہ دلائیں. آپ کا حزب اختلاف کا کام یہی ہے. یہ نہیں کہ آپ اپنے ہی ملک میں بیٹھ کے ان اداروں کے حزب اختلاف بن جائیں جو آپ کی سلامتی کی نشانی ہے, جو آپ کو پروٹیکٹ کر رہی ہوتی ہے دن رات 24 گھنٹے 24/7 365 ڈیز اے ایئر. وہ 24 گھنٹے چوکنا جاگتے رہتے ہیں کہ آپ لوگ سکون کی نیند سے سو سکیں. آپ ان کو کمزور کر کے دکھانا چاہتے ہیں. تو یہ ایک بڑا دلچسپ صورتحال ہے اور ہمیں سمجھ نہیں آتا. اور پھر مجھے واپس اسی لیے جانا پڑتا ہے کہ جو پہلی اے پی سی تھی جس میں پی ڈی ایم نے جنم لیا, پاکستان ڈیموکریٹک موومنٹ نے, اس کا بیانیہ یہ ہے. اور اس کے بعد پھر ہم نے جلسوں میں بھی سنا, آپ کے ہی فورم سے آواز آتی ہے آزاد بلوچستان کے جلسے میں, اور پھر ہم نے سارا بیانیہ بھی سنا. میں بار بار ریپیٹ نہیں کرنا چاہتا. اور ابھی ہمیں تو لگتا ہے کہ کچھ دنوں تک جس طرح پہلے ایک شخص پر قدغن لگ گئی ہے کہ نہ آپ اس کا نام لیں, نہ آپ اس کی تقریر دکھائیں, نہ اس کے حوالے سے کوئی سٹیٹمنٹ دیں, تو ہمیں ڈر ہے کہ جو 3 دفعہ ہمارے ملک کے وزیر اعظم رہے ہیں, اگر ان کا یہی بیانیہ رہا تو کہیں ان کا بھی اسی لیول پر ان کو بھی ٹریٹ نہ کرنا پڑ جائے. انہی تمام معاملات پر بات کریں گے. مجھے جوائن کیا ہے افتخار احمد صاحب, سینئر جرنلسٹ ہیں, تجزیہ کار ہیں, کالم نگار ہیں, اینکر بھی رہے ہیں اور ابھی بھی ہیں. بہت بہت شکریہ افتخار احمد بھائی آپ کا ہمیں پروگرام میں جوائن کرنے کے لیے. امیر عباس اینکر ہیں, جرنلسٹ ہیں, بہت بہت شکریہ امیر عباس آپ کا بھی ہمیں جوائن کرنے کے لیے. مونا عالم اینکر پرسن ہیں, جرنلسٹ ہیں, بہت بہت شکریہ مونا آپ کا بھی ہمیں جوائن کرنے کے لیے. ہمارے ساتھ اس وقت, پہلے اگر اجازت دیں تو میرے ساتھ اس وقت لیفٹیننٹ جنرل ریٹائرڈ عبد القادر بلوچ صاحب ہیں, پی ایم ایل این کے سینئر رہنما ہیں, وزیر بھی رہ چکے ہیں, پارلیمنٹیرین رہ چکے ہیں, پی ایم ایل این کے گورنر بلوچستان بھی رہ چکے ہیں. جنرل صاحب آپ کا بھی بہت بہت شکریہ مجھے جوائن کرنے کے لیے. جنرل صاحب اگر اجازت دیں تو میں آپ کو سنوا دوں کہ ڈی جی آئی ایس پی آر نے آج کیا گفتگو کی میڈیا سے, وہ سن لیں, پھر اس پر میں آپ کا جو ہے ریئیکشن چاہوں گا ذرا. جی جنرل صاحب, انتہائی نامناسب انہوں نے قرار دیا کہ جو بیانیہ ایک جا رہا ہے پاکستان کے لیے بھی, اور اس کے بعد جب ان سے ایک سوال اور پوچھا گیا محمد زبیر صاحب کے حوالے سے, جب وہ چھوڑ کے جا چکے ہوئے تھے ڈائس, تو انہوں نے کہا کہ جو میں نے کہنا تھا میں نے کہہ دیا, میں نے پوری بات کی اور سچی بات کی, اور اس لیے مزید اس پر کہنے کی ضرورت نہیں ہے. تو اس کا مطلب ہے کہ جو آج انہوں نے سٹیٹمنٹ دیا, انہوں نے یہ کہا کہ میں ایک سولجر ہوں, ایک رسپانسبل پوزیشن پہ ہوں, جو میں بات کرتا ہوں سچی اور مکمل بات کرتا ہوں. اس کے بعد دو رائے نہیں رہتی ہے. آپ بھی ماشاءاللہ مطلب ٹاپ موسٹ پوسٹ پر رہ چکے ہیں, ریٹائر ہوئے ہیں وہاں سے. آپ کا کیا خیال ہے کہ یہ بیانیہ ہمارے ملک کی سلامتی کے خلاف جو اگر ڈکلیئر کیا گیا ہے, تو ایاز صادق صاحب کو کیا سمجھ کر انہوں نے یہ بات کی ہوگی؟ آپ کا کیا خیال ہے؟ آپ کے کولیگ رہے ہیں. میں معافی چاہتا ہوں بھائی اس بات کے لیے کہ مجھے ایاز صادق صاحب کے بیانیے کا ابھی تک پتہ نہیں ہے کہ انہوں نے کیا کہا. سر اگر اجازت دیں تو ہم آپ کو وہ بھی سنوا دیتے ہیں. جی ایاز صادق صاحب نے کیا کہا وہ بھی ذرا سنوا دیجئے, کہ جو انہوں نے فلور آف دی ہاؤس پہ جو بات کی تھی. صاحب یہ تھا بیانیہ جو کہ کل ایاز صادق صاحب نے جو آن دا فلور آف دا ہاؤس دیا, اور اس کے بعد ڈی جی آئی ایس پی آر کی جو سٹیٹمنٹ ہے آپ نے سن لی. اگر آپ کہتے ہیں تو میں آپ کو دوبارہ بھی سنوا دوں گا. اگر آپ سمجھتے ہیں کہ آپ کا دونوں کے موقف کلیئر ہو گئے ہیں تو کائنڈلی پلیز آپ بتا دیں کہ ہم کس طرف کیا سوچیں اور کیا سمجھیں اس ساری صورتحال سے. دیکھیں یہ میرے سمجھ نہیں آتی ہے کہ ایاز صادق صاحب کو اس قسم کی بیان دینے کی ضرورت کیوں پیش آئی. اس میں کسی قسم کا کوئی شک نہیں ہے. جہاں تک ہندوستان کی ایئر انٹروژن کا تعلق تھا اور اس کو جو جوابی کارروائی اس کی گئی, اور جو ان کو بلڈنگ نوز دے کے ہم نے واپس کر دیا, اور ابھی مندن والی کارروائی میں بھی کوئی ایسی چیز نہیں تھی جس کو آدمی کوئی ڈاؤٹ فل یا کوشچنیبل کہے یا کوئی ایسی بات کر دے. تو یہ میری سمجھ نہیں آ رہی ہے کہ کیوں ایاز صادق صاحب اس کو کنٹروورشل بنانا چاہتے ہیں. آرم فورسز کی پرفارمنس کو جنرلی
साइकोलॉजिकली भी रिक्वायरमेंट होती है इस बात की कि कहीं भी इसको कंट्रोवर्शियल न बनाया जाए, और कंट्रोवर्सी की गुंजाइश नहीं थी। तो आई एम फुल्ली विद DGISPR ने जो कुछ कहा है, एंडोर्स दैट। लेकिन ये बयानियां जो हम सुन रहे हैं एपीसी के पहले दिन के एपीसी के फोरम से, जिस दिन पीडीएम बनी, उसके बाद 3 जलसों में मियां नवाज शरीफ साहब आपके लीडर हैं, कायद हैं, उनका भी कुछ बयानियां ऐसे ही है, टारगेट किया जा रहा है हमारी मिलिट्री लीडरशिप को। और आज इसी वजह से उन्होंने कहा कि रैंक एंड फाइल में कंप्लीट यूनिटी है, किसी अफसर और जवान में किसी किस्म की कोई इख्तलाफात या नहीं है। तो ये क्या वो कहते हैं कि जी हम तो फौज इदारे की बात नहीं करते, हम जो है कुछ लोगों की बात कर रहे हैं, उसके सरबराहान की बात कर रहे हैं। मियां साहब हमारे पार्टी के कायद रहे हैं। इस पार्टी में मैंने 10 साल गुजारे हैं, 10 साल हो गए मुझे, और उसकी बहुत रिस्पेक्ट करते हैं और करते रहे अब तक। लेकिन जहां तक उसकी इस बयानिए का ताल्लुक है जिसमें उन्होंने आर्म फोर्सेस पे कॉल किया था कि कोई ऐसी आर्डर वो न माने जो कि कॉन्स्टिट्यूशनल न हो। अब ये इतनी वेग और जनरलाइज्ड किस्म की स्टेटमेंट है कि जो रैंक एंड फाइल है फौज का, उसके लिए ऑर्डर्स को इंटरप्रेट कर लेना कि वो आईनी है कि नहीं है, बहुत मुश्किल बात है और ये बड़े कंट्रोवर्सी क्रिएट करता है। तो इसके बारे में हमारी अपनी रिजर्वेशंस हैं। सही, बहुत बहुत शुक्रिया जनरल साहब, आपने अपना मौक़िफ़ हमें बता दिया। हम समझते हैं कि ये PMLN के एक सीनियर लीडर का मौक़िफ़ है। इफ्तिखार अहमद साहब, सारी सूरत हाल आपके सामने है, आपने सारे लिखे बड़े बड़े लीडर्स देखे, डिक्टेटरशिप्स भी देखी। हमें ये बता दें कि क्या ये बयानियाँ ऑन द फ्लोर ऑफ द हाउस से जाना चाहिए, और ये मतलब इस मुझे समझ नहीं आती कि मसाइल हमारे और आपके कुछ और हैं, महंगाई है, बेरोजगारी है, गुर्बत है, कोविड है, और बहुत सारे मसाइल हैं, तालीम, सेहत, बहुत सारे मसाइल हैं। हम हिज़्ब इख्तलाफ बने हुए हैं एक इदारे के। आपको ऐसा लगता है या मैं शायद गलत हूं? देखें, पहली बात है कि जो बात जनरल साहब ने कही है, जनरल साहब की उस बात से बाकी जो आपके सवालात हैं वो बड़े भरपूर अंदाज के हैं। उसका जवाब एक नशिस्त में देना मुमकिन नहीं है। तो एक कॉन्स्टिट्यूशनल डिबेट होगी तो वो मुनासिब नहीं है कि हम बात करें। मैं आपसे पूछ सकता हूँ कि आज जो कुछ कहा गया पुलवामा के बारे में, वो भी तो उसी फ्लोर ऑफ द हाउस पे कहा गया। तो हमें सोचना चाहिए, दोनों फ्रीकैन को सोचना चाहिए कि ये अपनी सियासी जंग को खुद लड़ें। अगर ये सियासी तौर पे नहीं इस काबिल रहे कि कौम को कुछ दे सकें, तो कौम को एक नई मुसीबत में ज़हनी तौर पे मुब्तला भी नहीं था। मेरी ये इतनी गुजारिश होगी। अभी आप तारीफ कर रहे थे उनके एक MNA की, आप वीडियो देख लीजिएगा, जिस तरह आप बार बार ये वीडियो दिखा रहे हैं, उस वीडियो को भी आराम से देखिएगा कि उस शख्स को जो एक सही बात कर रहा था, और कितना मौका मिला उसको बात करने का। क्या वो 5 साल के लिए इसलिए मुंतखब होकर आया था कि उसको एक दफा फ्लोर ऑफ द हाउस अगर जिंदगी में मिले या 2 दफा मिले तो 4 या 5 मिनट बात करे दवाइयों के बारे में? हमें सारे इश्यूज के ऊपर बात करनी पड़ेगी। हमें देखना पड़ेगा कि क्या हम सब जो पावर के हिस्सेदार हैं, जो कॉन्स्टिट्यूशनल हमारी पोजीशंस हैं, इनको हम रिवाइव करना चाहते हैं, हम इनको रिव्यू करना चाहते हैं। बिल्कुल हो सकता है, दुनिया में हुआ ऐसे, लेकिन एक तरफ ना रखें आप। पुलवामा के बारे में जिन ख्यालात का इज़हार फरमाया, आपने भी मुझसे आने से पहले यहाँ पे प्रोग्राम में इंडिया के टेलीविजन देख लिए होंगे, सुन लिए होंगे। तो मुनासिब नहीं था, ना उसके लिए ना उसके लिए। इफ्तिखार साहब, अभी मुझे कहा जा रहा है वक्त हुआ एक ब्रेक का, तो ब्रेक के बाद मैं फिर आऊंगा और फिर हम जानने की कोशिश करेंगे कि इस पर इंडिया ने जो रिएक्शन दिया वो क्यों दिया, और 1.5 साल बाद वो इस पर इतना ढोल क्यों बजा रहे हैं। ब्रेक के बाद
वेलकम बैक नाजरीन, अयाज सादिक साहब की जो हमने स्टेटमेंट आपको सुनाई, जो उन्होंने कल फ्लोर ऑफ द हाउस पे कही, उसके बाद इंडिया में मीडिया ने कैसे रिएक्ट किया वो जरा सुन लें, और उसके बाद फिर दोबारा एक यूट्यूब पर मैसेज अयाज सादिक साहब ने रिलीज किया, वो भी जरा दोनों आप सुन लें कि शायद हम ये समझ रहे थे कि वो उस अपनी स्टेटमेंट को टोटली कहेंगे कि ये गलत आउट ऑफ द कॉन्टेक्स्ट, लेकिन उन्होंने किस तरह वो बात दोबारा रिपीट की। ये जरा दोनों प्रोड्यूसर साहब सुनवा दें कि इंडिया टुडे के टीवी पे क्या हो रहा था, और उसके बाद फिर अयाज सादिक साहब का रिएक्शन। जी अमीर अब्बास, अब आप बताएं कि इंस्टेड ऑफ के जी ये कहना कि जी कल जो बात की थी उसको उन्होंने फिर उसी तरह रिपीट कर दिया, मतलब मैसेज बयानिया वही रहा, लेकिन उन्होंने ये कहा कि इंडिया ने तोड़ मरोड़ कर, और इंडिया इन चैनल्स पर बाकायदा पूरी उनकी स्टेटमेंट बार बार सुनाई जा रही है। कल से एक उनके वहां पे जो है वो ढोल बजाया जा रहा है, खुशियां मनाई जा रही हैं, क्या कहते हैं? एक तो ये बहुत भांडा किस्म का मजाक है लोगों के साथ ज़मीर साहब, कि पहले आप एक स्टेटमेंट देते हैं, मैं इनकी बात नहीं कर रहा, मैं ओवरऑल जो हमारे पाकिस्तान की जो पॉलिटिकल लॉट है माशाल्लाह, आप एक स्टेटमेंट देते हैं, वो स्टेटमेंट जब आपके गले पड़ती है तो आप कहते हैं कि जी ये तो हमारे स्टेटमेंट को सियाको सबाक से हटकर पेश किया जा रहा है, तोड़ मरोड़ कर पेश किया जा रहा है। क्या तोड़ मरोड़ कर पेश किया जा रहा है? आपने लोगों को उल्लू का पट्टा समझा हुआ है, जो लोग आपको सुन रहे थे, देख रहे थे। आपने फरमाया अयाज सादिक साहब कि आर्मी चीफ और शाह महमूद कुरैशी जब आए तो उनके पांव कांप रहे थे और उनके माथे पर पसीना था। इसमें कौन सा सियाको सबाक बदल गया है? इसमें किसने तोड़ मरोड़ कर पेश किया आपके बयान को? और जब आपका वजाहती बयान आ रहा है, आप फरमा रहे कि ये मैंने इमरान खान के बारे में बात किया कि उसके पसीने छूटे में, तो आप कहते ना वहां पर कि आपने इमरान खान के बारे में बात की है। एक तो आप गलत बात कर रहे हैं, और फिर आपके अंदर इतना हौसला नहीं, इतना करेज नहीं है आपके अंदर कि आप डट जाए कि हाँ मैंने जो कहा है मैंने कहा है, ठीक कहा है, जो करने आप कर लो। और अगर आपको एहसास है कि आपने गलत कहा है और आप उसकी वजाहत दे रहे हैं, तो आप में इतनी शर्म होनी चाहिए, जो ख्वाजा आसिफ साहब ने कहा है कि कोई शर्म होती है, कोई हया होती है। आप कौम के सामने कहते हैं कि भाई मुझसे गलती हो गई, इंसान हूं, खता का पुतला हूं, स्लिप ऑफ टंग हो गया है, मैं अपने अल्फाज वापस लेता हूं। आप अब कह रहे हैं कि मैंने बदल के बात की है, मेरे सियाको सबाक बदल दिया, मेरा तोड़ मरोड़ कर दिया, किसने किया है? दूसरी बात यह कि आप कस्टोडियन रह चुके हुए हैं इसी लोअर हाउस के, आप कोई आम एमएनए नहीं है, आप खुद 5 साल स्पीकर रहे हैं नेशनल असेंबली के। ओ बाबा, आपको तो यह एहसास होना चाहिए कि फ्लोर पे खड़े होकर बात कैसे की जाती है, फ्लोर पे खड़े होकर कौन सी बात करनी है, कौन सी नहीं करनी बात। और फिर अगर ये एक ऑफ कैमरा मीटिंग थी जिसके अंदर आर्मी चीफ थे, शाह महमूद कुरैशी थे, ऑपोजिशन के लोग थे, तो ऑफ कैमरा मीटिंग को या ब्रीफिंग को आप कैसे लाके कौम के सामने जो है उसको बीच चौराहे में लाके फोड़ सकते हैं? और जब ये हुआ था वाकया अभिनंदन वाला, तो एक बहुत आला एक लेवल पे एक ऑफ कैमरा ब्रीफिंग थी कुछ सहाफियों को इस्लामाबाद में, और मैं भी उसमें मौजूद था। उसमें हमें ब्रीफ किया गया, आज तक हमने तो लाके कभी भी यह बात नहीं की। मैं अब आपके सामने जिक्र कर रहा हूं ये बात, हम तो सहाफी खबर के भूखे होते हैं, हमने तो कभी भी कहीं जाके ये बात नहीं की कि हमें ब्रीफिंग दी गई थी कि ये हुआ था वो हुआ था। आप तीसरी चौथी दफा एमएनए बन रहे हैं, स्पीकर रहे हैं, आप इतनी जबान छूट गई आपकी, वेरी राइट, जैसे हाथ छूट जाता है किसी का। चलें, बिल्कुल सही। मोना, मैंने शुरू में ये कहा था कि ये हिज़्ब इख्तिलाफ और ख़ास तौर पर पाकिस्तान मुस्लिम लीग नून किसकी ऑपोजिशन कर रही है, रियासत की, रियासती इदारों की, या हुकूमत की? मसाइल हमारे कुछ और हैं, अवाम के मसाइल कुछ और हैं। सॉरी, देखिए, हाँ जी जमीर साहब, देखिए मैं समझने से कासिर हूँ, क्योंकि कोई और होता तो शायद मैं उनको इसी तरह से इसी लाइट में देखती, लेकिन अयाज सादिक साहब को क्या हो गया, ये मेरी समझ से बाहर है। वो बड़े समझदार किस्म के आदमी हैं, समझदार सियासतदान हैं, बियॉन्ड माय अंडरस्टैंडिंग कि उन्होंने इस किस्म की बात क्यों की। और ये बात मैं बिल्कुल इंडोर्स करती हूँ, कोई सियाको सबाक से हटकर कोई बयान नहीं दिया गया। कल से ये सिलसिला चल रहा है जो इंडियन मीडिया इनकी पूरी स्टेटमेंट को प्ले अप कर रहा है, मतलब ये पीटीआई की गवर्नमेंट पर तो सटायर नहीं है ना, ये तो बेसिकली रियासत पाकिस्तान पर एक सटायर है। आप अल्लाह का खौफ करें कि कितनी बड़ी अचीवमेंट थी कि पूरी दुनिया उस अचीवमेंट को पाकिस्तान की सराह रही है, और पाकिस्तान के अपने सियासतदान, पाकिस्तान के अपने फॉर्मर स्पीकर ऑफ नेशनल असेंबली इस किस्म की बात कर रहे हैं। उस पूरी इतनी बड़ी अचीवमेंट को आपने जीरो आउट कर दिया कि जैसे वो कुछ भी नहीं था। जिस ब्रीफिंग की अभी अमीर बात कर रहे थे उसमें मैं भी थी, वजीर आजम इमरान खान की जो ब्रीफिंग हुई थी कुछ सहाफियों के साथ, ये बात बिल्कुल सही है, उसमें बहुत सख्त किस्म के सवालात किए गए थे
اور میں نے بھی ایک سوال کو اس طرح کا کیا تھا اور بڑے اچھے فراغ دلی سے ان سوالوں کا ایٹ دیٹ پوائنٹ ان ٹائم جواب دیا گیا تھا. تو یہ واقعی یہ بات ہے کہ آپ نے کانفیڈینشیلٹی کو ایک طرح سے آپ نے پاؤں کے نیچے رون دیا کہ ایک ان کیمرہ بریفنگ ہے, آپ آ کے بتا رہے ہیں وہاں جو مرضی بات ہوئی ہو. اور دوسری بات جو آپ امپریشن دینے کی کوشش کر رہے ہیں, یا تو یہ کہ اگر وہ سچ ہوتا نا تو چلے وی وڈ ہیو بوٹ اٹ ٹو سم ایکسٹینٹ کہ چلے سچ تھا, وہ سچ سے بہت کوسوں دور. اور پھر یہ جو بیان بازی کا ایک سلسلہ شروع ہوا ہے, ایک منٹ امیر عباس نے بھی کہا کہ وہ اس بریفنگ میں تھے, آپ بھی تھیں, مطلب اس میں اس قسم کی دور دور تک کوئی بات نہیں تھی کہ بھئی 9 بجے اگر ہم 9 بجے سے پہلے ابھی نندن کو نہ پکڑاتے تو اٹیک ہو جاتا اور ہم ڈر گئے تھے. اچھا ضمیر, I want to make a point there. آپ جو ابھی بات کر رہے ہیں بہت اچھا سوال ہے. سوال دراصل ہے ہی یہ, دیکھیں یہ تو پاکستان کا آفیشل موقف ہے نا کہ ہم نے ڈی ایسکیلیٹ کرنے کے لیے ابھی نندن کو فوراً واپس کیا ہے. ہماری بین الاقوامی اوبلیگیشنز ہیں, ہم بین الاقوامی ہر چیز کے, ہر قانون کے پابند ہیں, اور ہمارے اوپر سکروٹنی بھی کوئی ضرورت سے زیادہ ہوتی ہے لیکن پاکستان کے اوپر, خوف اس میں شک نہیں ہے. not at all وہ میں سمجھتی ہوں, بلکہ پوری جو ایک بریفنگ میں تاثر تھا, آئی ایم شیور کہ امیر بھی will bear with me on this, کہ اس پوری میٹنگ میں یہ تاثر تھا کہ جیسے پاکستان نے ایک بہت ہی ہسٹورک قسم کا کارنامہ سر انجام دیا ہے, within seconds رسپونڈ کیا ہے. اور پھر آپ دیکھیں بیان بازی کا جو سلسلہ شروع ہوا ہے وہ یہاں سے اپوزیشن کی طرف سے ہوا. میں نہیں سمجھتی کہ اسپر آف دا مومنٹ تھا, ہیٹ آف دا مومنٹ تھا, کسی ایک خاص فیز میں مبتلا تھے جناب ایاز صادق, میری سمجھ سے باہر ہے. لیکن جو انہوں نے جو بھی اب وہ کہتے ہیں رائٹلی پوائنٹڈ آؤٹ. مونا میں مجھے بریک کا بھی کہا جا رہا ہے لیکن میں تھوڑا سا ٹائم لوں گا افتخار بھائی سے. افتخار بھائی, یہ جو ہے یہ وجہ کیا لگتی ہے آپ کو کہ مطلب اس وقت خاص طور پر اپوزیشن میں, خاص طور پر پی ایم ایل این بھکلائی ہوئی ہے, پریشان ہے, جو اے پی سی کے سے ایک جنم لیتی ہے پی ڈی ایم, اس کا بیانیہ اسپیسیفکلی پی ایم ایل این کا, آپ کو اس کے پیچھے وجہ کیا نظر آتی ہے, لگتا کیا ہے؟ آپ دونوں فریقین گھبرائے ہوئے ہیں, جو حکمران ہیں وہ بھی گھبرائے ہوئے ہیں, جو اپوزیشن میں بیٹھے ہیں وہ بھی گھبرائے ہوئے ہیں. دونوں کی گھبراہٹ, اگر سارا دن کی پروسیڈنگ سن لیں آپ اسمبلی کی اور سلیکٹیو نہ سنیں تو ہمیں صاحب نظر آئیں گے. اچھا, گھبراہٹ دونوں طرف ہے. اگر نہیں ہے تو آئی پلوامہ کی بات جس طریقے سے کی گئی ہے اس کو بھی تو ذرا زیر بحث رکھیں نا. نہیں بالکل آپ نے, لیکن probably that was slip of tongue, but you don't expect from a sitting minister. پلوامہ statement by a federal minister on the floor of the house was a slip of tongue. چلیں, نہیں, I'm not saying that افتخار بھائی, میں نے کہا but it shouldn't have, مطلب یہ ہونا نہیں چاہیے تھا. ضمیر صاحب میں خود بھی یہی کہہ رہی تھی کہ اس وقت یہ سلسلہ دونوں طرف سے شروع ہو گیا ہے. اور ایک سیکنڈ افتخار بھائی بات مکمل کریں. مونا, آپ لوگوں کو بریفنگ ملتی ہے فوج سے, ذرا ایک ایسے آدمی کی بات سن لیں جس کا فوج سے اور وہ فوجی بریفنگ نہیں تھی. سنیں میری بات سنیں مونا پلیز. جی سنائے بالکل. کوئی بھی کرے, خواہ وہ اے ہو خواہ وہ بی ہو, ایگزیکٹلی اسے سنپ کرنا چاہیے. ہمیں اے اور بی کے ساتھ نہیں کرنا, ہمیں اپنے ملک سالمیت اور ملک کی کے جو لوگ قربانی دیتے ہیں ہمیں ان کے ساتھ کھڑا ہونا ہے. ہمیں اس کو مذاق نہیں بنانا. میں سر یہی تو عرض کر رہی ہوں کہ آپ دیکھیں, آپ نے تو خود دیکھا ہے, I have been in a fix on this. Exactly. افتخار بھائی نے بڑا اچھا پوائنٹ ریز کیا ہے کہ کس کے ساتھ کھڑا ہونا چاہیے. جو اپنی جانوں کا نذرانہ دے رہے ہیں, اور ہمیں اپنے سیاستدانوں کے ساتھ بھی کھڑا ہونا چاہیے جو ان کے لیے طاقت بنتے ہیں. لیکن اگر اس قسم کا بیانیہ بیچ میں آتا ہے تو پھر ان کو تھوڑا سا سائٹ پہ ہم کر کے دیکھنا چاہتے ہیں. اور بریک کے بعد ہم تھوڑا سا دوبارہ اینالائز کریں گے کہ کیا وجہ ہے کہ مسائل ہمارے کچھ اور ہیں اور ایک خاص طور پر اپوزیشن میں ایک پارٹی کسی اور طرف لے کر چل رہی ہے. ہمیں بریک کے بعد
वेलकम बैक नाज़रीन। इफ्तिखार भाई आप ही से शुरू करूंगा क्योंकि मेरे पास अब वक्त कम है, तो मैं चाहूंगा कि क्विक अभी ये जो बयानिया है, खासतौर पर PMLN के बयानिए से, जो पहली APC में तकरीर, उसके बाद PDM का जन्म लेना और उसके बाद से जो अब तक आ रहा है, इसके पीछे वजह क्या लगती है? अब बहुत सारे लोग कहते हैं कि जब PMLN या मियां शरीफ खानदान जब ताकत में होता है तो वो इन इदारों को अपने ताबे रखना चाहता है, जब उनको निकाल दिया जाता है या वो बाहर निकलते हैं तो वो उनके मतलब उनकी बड़ी मिन्नत समाजत भी करते हैं, और जब वो भी पूरी नहीं होती तो फिर उस पर तनकीद शुरू कर देते हैं। यही सीक्वेंस है PMLN का, क्योंकि और कहीं से हमें ये बयानिया अभी तक उस तरह सुनाई नहीं दिया जिस तरह हम एक्सपेक्ट कर रहे थे कि शायद JUIF का भी वही होगा, पीपल्स पार्टी का भी वही होगा। पाकिस्तान पीपल्स पार्टी है वो बहुत सेफ खेल रही है, और ये जो इलेक्शन है गिलगित बिल्तिस्तान के, इसके इंतखाबी नताइज के साथ ही एक बहुत बड़ी चेंज आएगी पॉलिटिकल साइड पे। चूंकि आज हम सियासत में बात नहीं कर रहे, आज हम स्पेसिफिक एक सब्जेक्ट पे बात कर रहे हैं। देखें, 3 दफा एक प्राइम मिनिस्टर को निकाला जाता है या 3 दफा एक प्राइम मिनिस्टर को निकलना पड़ता है। क्या वजह है कि वो प्राइम मिनिस्टर ऐसा होता है? इस पे भी कभी कोई स्टडी होनी चाहिए पाकिस्तान में, और जज्बाती नोयत पर नहीं होनी चाहिए, फैक्ट्स एंड फिगर्स होनी चाहिए। मैं जहांगीर करामत के उस प्रपोजल का सबसे बड़ा हामी था जो जहांगीर करामत देना चाह रहे थे, और उनका ख्याल था कि वो बहुत वायबल एक चीज थी, और जहांगीर करामत की उस तजवीज को ना मान के हमने इख्तिलाफ पैदा किया। फिर 58-2 के खात्मे के बाद इस 18वीं तरमीम के आने के बाद अब सूरत ये है कि खुदा न खास्ता अगर खिंचाव पड़ तो हु विल रिजॉल्व इट। सही, बिल्कुल सही। अमीर अब्बास, योर टेक। Therefore I say that there should be the role of the army, a constitutional role. हम कहते हैं ना कि वो अफवाज पाकिस्तान एक और अदारे की तरह है, ओके, सही, लेकिन उनका ऐसी सिचुएशन में एक रोल करना होगा। आज कल मतलब आपने इफ आई अंडरस्टैंड, आपने कहा है कि क्योंकि वो 3 दफा उनको मतलब निकाला गया या वो चले गए या निकले, उसका रिएक्शन होता है, इस वजह से ये हमें उसको भी इवैल्यूएट करना चाहिए। I never said it जी, I said स्टडी करना चाहिए एग्जैक्टली कि ऐसा हुआ। चलें, देखे ना, पागल है बिल्कुल। इफ्तिखार भाई, पागल है, बिल्कुल सही, तो नहीं है वो, बिल्कुल सही। क्या होता है कि अदारों के दरमियान जो कॉन्फ्लिक्ट आता है वो उसकी नौयत तो क्या है? क्या हम उसको पा सकते हैं? चलें इफ्तिखार भाई, फिर बिल्कुल आप सही कह रहे हैं, लेकिन अब मैं अमीर अब्बास की तरफ चलता हूं। अमीर, मुझे ये बताएं कि अगर हम ये जो इफ्तिखार भाई कह रहे हैं कि हम इसको बिल्कुल हमें एनालाइज करना चाहिए, समझना चाहिए, लेकिन जो मेरा क्वेश्चन था उसमें अगर हम थोड़ा सा पीछे जाके DGI-SPR की वो स्टेटमेंट जो उन्होंने मोहम्मद जुबैर के हवाले से दी थी, तो मेरा क्वेश्चन उस कॉन्टेक्स्ट में था कि तो आपको क्या लगता है कि इनका बयानिया क्यों चेंज होता है? मतलब पावर में कुछ और, पावर से निकलने के बाद डबल बयानिया के मतलब पहले मिन्नत समाजत और उसके बाद फिर आंखें दिखाना और तनकीद करना। एक शॉर्ट कमेंट, पहले जो बात हो रही थी, देखें हम ये दावा कर रहे थे कि पाकिस्तान की फौज दुनिया की बेहतरीन फौज है, पाकिस्तान की एयरफोर्स दुनिया की बेहतरीन एयरफोर्स में से एक है, और हमने उनके 2 जो तैयारे हैं उनको हिट किया। दोनों फाइटर जेट थे, MiG-21। हमने उनके पायलट को POW यानी प्रिजनर ऑफ वॉर के तौर पे अपने पास रखा। हमने आज भी रिसालपुर एकेडमी में अभिनंदन के तबाहशुदा जहाज की जो कैनोपी है उसको वॉर ट्रॉफी के तौर पर रखा हुआ है। सही, हम फख्र कर रहे थे कि ये हमारा अलर्टनेस लेवल था, ये हमारा रिस्पॉन्स टाइम था कि हमने उनके जहाजों को अपने सरहद में घुसने नहीं दिया, हम यहां से टेक ऑफ करके वहीं पे उनको जो है हमने बुलडोज कर दिया। लेकिन हमारे साबिक कौमी असेंबली के स्पीकर ने हमारी ताकत को ही बुलडोज कर दिया कि हम पांव पकड़ के पसीने छूटे हुए थे, हमारी हवाइयां उड़ी हुई थी, हमारे पांव के नीचे से जमीन निकल गई थी कि कहीं भारत हमला ना कर दे, और हमारी फौज, वजीर आजम सब कह रहे हैं कि जी अपना बंदा वापस ले जाओ। तो आपने तो 1.5 साल की रियासत पाकिस्तान के सारे बयानिए को मलिया मेट कर दिया। आज हमें अपने आप से शर्म महसूस हो रही है क्या कि हम इतने कमजोर, इतने नातवा, इतने नहीफ लोग थे कि हम एक प्रिजनर ऑफ वॉर को रख नहीं सकते थे, और हमें ये अयाज सादिक का मौकफ है जो जाहिर बात है। देखिए अयाज सादिक साहब ने के मौकफ ने तो पूरी कौम के रियासती बयानिए को बदल दिया। अब जो दूसरी बात आपने की, देखिए एक कमेंट में, जी मैं उस तरफ आ रहा हूं। देखिए अभी आपने देखा सरदार अख्तर मेंगल साहब
کوئٹہ کے جلسے میں کھڑے ہو کر اور جمہوریت کا لیکچر دے رہے تھے اور نواز شریف صاحب کے سائے تلے کھڑے ہو کے. یہ وہی اختر مینگل تھے کہ جن کی حکومت 97 میں بنی تھی, نواز شریف پرائم منسٹر تھے, 98 میں اسی نواز شریف نے جو آج جمہوریت کے علمبردار ہیں, انہوں نے اسی سردار اختر مینگل کو جو نواز شریف کے ساتھ قدم ملا کے جمہوریت بچا رہا ہے, اس کی حکومت 1 سال کے اندر ختم کر دی تھی. اسی طرح سے آپ پیچھے چلے جائیں تو سردار اختر مینگل صاحب کی حکومت جو ہے وہ, ان کے والد کی حکومت جو ہے سردار عطا اللہ مینگل کی حکومت, وہ بھٹو صاحب نے ڈسمس کر دی تھی. نواب خیر بخش مری, غوث بخش بزندو, سردار عطا اللہ مینگل, ان کو گرفتار کیا, ان پہ غداری کے مقدمے چلے اور ان کو جو ہے وہ حیدرآباد جیل میں ڈال دیا گیا. اور احتجاج کرتے ہوئے مولانا فضل الرحمان صاحب کے والد مفتی محمود جو ہے, انہوں نے خیبر پختونخوا کی وزارت اعلیٰ سے استعفیٰ دے دیا تھا. اگر آپ کے اصول ہیں تو پھر آپ کے اصول اس وقت کا چلے جاتے ہیں. آپ خود جمہوریت کے رازن ہیں, آپ خود جمہوریت کے دشمن ہیں. چلیں 1985 یا 83 سے ایک شخص کا سفر شروع ہوتا ہے سیاست میں آ کے, تو اس سے کیا ایکسپیکٹ کرتے ہیں؟ اینی ہاؤ وہ تو پرانی آپ نے بات کی ہے, لیکن میں جو بات کر رہا ہوں آپ اس پہ تو ذرا پلیز کائنڈلی کمنٹ کر دیں نا کہ یہ کیا وجہ کیا, وائی از دس ود پی ایم ایل این؟ دیکھیں میں یہی آپ کو بتا رہا ہوں نا کہ جو آپ نے پوچھا کہ یہ ان کا بیانیہ جو ہے وہ پہلے کچھ اور ہوتا ہے بعد میں کچھ اور, میں یہی تو کہہ رہا ہوں کہ یہ خود جمہوریت کے ٹانگیں کاٹنے والے, جمہوریت کو پابند سلاسل کرنے والے خود ہمارے سیاستدان ہیں. چلیں فوج تو ہے غیر آئینی, اس کا تو کام ہی نہیں ہے جمہوریت کے اندر آنا, اس کو تو ہم ایکسپٹ ہی نہیں کرتے اس چیز میں کہ اس کا کوئی رول ہونا چاہیے جمہوریت میں. بالکل, جن کے اوپر ہمیں مان ہے, جن پہ ہمیں تکیہ ہے, اگر وہی پتے ہوا دیں گے تو ہمیں شکوہ تو ان سے ہوگا نا. پہلے شکوہ تو بالکل ان سے ہوگا. صحیح. مونا, if you can conclude اگر جلدی سے, کہ یہ پی ایم ایل این کو ہمیں پی ڈی ایم کا حصہ ابھی بھی سمجھنا چاہیے تمام اپوزیشن کو, یا اب ان کا جو بیانیہ ہوگا وہ ڈیفرنٹ ہوگا؟ اور کیونکہ ابھی تک کوئی اس قسم کی, مطلب جنرل صاحب نے جو ہمیں آج کہا, اور افتخار بھائی کی بھی ایک پیشن گوئی ہے کہ شاید اب جنرل ریٹائرڈ عبدالقادر بلوچ صاحب پی ایم ایل این کا حصہ نہیں رہیں گے. سو ڈو یو سی مور ڈیفیکشنز ان کمنگ ڈیز ان پی ایم ایل این؟ دیکھیں ضمیر, ایک آدھ بات تو یہ جو جنرل قادر بلوچ صاحب کے حوالے سے ہے, میں ان کو ذاتی طور پہ بہت دفعہ پروگرامز میں اپنے دعوت دیتی ہوں. انہوں نے مجھے کیٹیگوریکلی کو پچھلے 3-4 ہفتوں سے کہا ہوا ہے کہ اب آپ مجھے نہ بلائیں. جنرل قیوم کا بھی, بلکہ میں آپ کو بتاؤں, ان کی طرف سے بھی مجھے کوئی اسی قسم کا رسپانس آتا ہے. وہ کشمیر وغیرہ پہ تو ہی از ویری مچ اراؤنڈ, کہ وہ کہتے ہیں کہ لیکن سیاسی موضوعات پہ نہیں. اچھا, ہیونگ سیڈ دیٹ, اب دیکھ لیں رانا تنویر صاحب نے ایک ٹاک شو میں کل ایک بات کہہ دی, تو ان کے اوپر یہ تمام جو ہے ایک یہ پی ایم ایل این کی طرف سے ہرزہ سرائی شروع ہو گئی کہ جی رانا تنویر صاحب کو بھی آپ ایکسپیل کریں پارٹی سے. تو یہ ڈیفلیکشن نظر آ رہی ہیں. ڈو یو سی مور ڈیفیکشنز؟ جی ڈیفلیکشنز ہوں گی, لیکن ڈیفلیکشنز جو بیچارے چاہیں گے کہ ڈیفلیکٹ نہ کریں, وہ اس طرح کی سچویشن میں پھنس جائیں گے جس طرح سے ایاز صادق صاحب پھنسے ہوئے ہیں. بہت بہت شکریہ. نہیں, I'm sorry مونا, میرے پروگرام کا وقت ختم ہو گیا. مونا عالم, امیر عباس, افتخار احمد صاحب, آپ تینوں کا بہت شکریہ. ناظرین اب تک کے لیے اتنا ہی, اجازت دیجیے. اللہ حافظ.